जय जोहार, सीताराम संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो संगवारी हो, जब भी मैं जैसे कि सामने से आप मन के स्वागत करत हूँ वीडियो में, तो सुबह सुबह जैसे कि स्वागत करत हूँ तो राम राम बोलत हूँ, है ना। तो मोला लगिस कि मोर मितानिन भी है, मोर मितानिन वीडियो देखथे, तो हमन मितानिन से सीताराम होथन, तो क्यों ना मैं सीताराम ही बोल लूँ, है ना। सुबह सुबह से मोर व्लॉगिंग स्टार्ट है, तो सीताराम बोल दिए मैं। और जैसे कि कृष्ण भगवान के बस नाम नहीं लिया जाए, राम भगवान के बस नाम, मतलब अधूरा नाम नहीं लेना चाहिए, उनकर नाम पूरा होथे राधे कृष्ण, है ना, और सीताराम ऐसे। तो चलो फिर ये देखो हमर सुबह के नाश्ता जीतू जी रेडी कर दिए हे और चाय ला मैं बनाए हूँ। चिंटू ला आ रहिस हे सुबह से भूख, अउ सोच रहेन तबे कि ओह मम्मी भूख आई है, भूख आई है कहिके उठाइस हे। ओकर बाद फिर जीतू बनाइस नाश्ता, तब मैं बर्तन धोए हूँ। ओकर बाद फिर मैं हा बिस्तर ला घड़ी करे हूँ। बिस्तर घड़ी के करत ले पोहा पता नहीं इतना जल्दी ठंडा कैसे हो जाथे, तो कोई बात नहीं। फिर चाय अउ पोहा तो एक साथ बहुत ही अच्छा लगथे, तो फिर मैं चाय भी बना लिए हूँ। और जीतू जी तो आज खाए नहीं, बस चिंटू के डिमांड में बने हे। और जीतू के बनाए पोहा मोला अच्छा लगथे, और ओह ना सिंपल से नहीं बनाए, ओह ना आलू डाल के ही बनाथे, तो मोला सिंपल पोहा भी अच्छा लगथे, आलू के साथ भी पोहा अच्छा लगथे। और मैं उतना ज़्यादा फल्ली के साथ पसंद नहीं करौं, थोड़ा बहुत अच्छा लगथे, उतना ज़्यादा नहीं। अपन ऑफिस अउ हमन जाथन ओखर जूता साफ करे, है ना लाडो? चलो जूता साफ करने। करना चाहिए ना, पापा का जूता साफ सुबह। स्पाइडरमैन को बोली हूँ कर दो करके, है ना, है ना स्पाइडरमैन? चल बोल तो, जय श्री राम बोल। अरे मैं बजरंग बली नहीं, स्पाइडरमैन हूँ। अरे भाई वो सुपरमैन। जल्दी आना, ठीक है? शक्तिशाली कोई नहीं है। लाडो दरवाजा बंद कर देना। तो चिंटू स्पाइडरमैन बने हे। अउ आज तो जीतू बिना खाए जात हे ना, तो मैं आज कुछ नहीं बनाए हूँ, सिर्फ नाश्ता पानी हो चुके हैं हमर मन के। और टाइम 10 बज के, तो अब आधा घंटा बाद चढ़ाहूँ खाना। तब तक मैं थोड़ा सा टाइम पास करत हूँ, अपन ज्वेलरी मन ला चेक करत हूँ, कौन कौन सा हवे, कौन कौन सा उहाँ छूटे हे, ऐसे मतलब यहाँ कौन कौन सा हवे तेने ल पहली देख लेथव मैं। हाँ, सब एती तेती, अउ ह पर्स में हे, अउ ह एमा डब्बा में। मम्मी, वो स्पाइडर, वो बजरंग बली कुत्ता है, इधर उधर कूदता होता है। हाँ, कूदता होता है, जंप करता है, है ना? हाँ, जाओ जाओ, दरवाजा बंद करके आओ। अम्मा ने सिखाया मुझे। क्या? बजरंग बली कुत्ता है और वहाँ इधर उधर कूदता है। और स्पाइडरमैन नहीं कूदता? नहीं, मैं बड़ा हो जाऊंगा अपने से, तो आप बड़ा स्पाइडरमैन अपने हाथ से करके थाली में पोहा खाएगा अपने हाथ से। फिर मेरा बॉडी आ जाएगा इधर। डैड का कैसे बॉडी आता है? मैं स्पाइडरमैन के जैसे बड़ा हो जाऊंगा ना। चलो बाय कर दो, बाय बाय गाइस। हाथ से पोहा खाऊंगा, चावल खाऊंगा और गला बैठ गया है मेरे लाडो का। एक आइसक्रीम खाऊंगा, चॉकलेट खाऊंगा और हाँ, पहले ठीक हो जाओ, पहले ठीक हो जाओ, है ना? रात को तो सुई लगा है मेरे लाडो को। यहाँ लगा है। किधर? यहाँ। कहाँ? यहाँ देखो। दिखाओ। ये देखो, लगा ना इधर। दिखता तो नहीं है, वो कैसे दिखेगा? ये देखो। हाँ, देखो तो गाइस, यहाँ पे लगा है मेरे लाडो को बम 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 बम। मैं जोर जोर से रो रहा था। हाँ, लेकिन कोई बात नहीं, मेरे चिट्टू ने आराम से सुई लगवाया और दवाई भी खाया, है ना लाडो? चलो बाय गाइस बोल दो, bye guys. Bye guys, bye bye. Bye bye. तो अभी सब इयरिंग्स मन ला मैं ओकर कवर म सेट कर दूँ। एला ना मैं ह संभाल के रखथौं, लेकिन फिर भी से का हे, पन्नी ह तो फट ही जथे, लेकिन फिर भी काम चलत हे अभी, जब तक चलत हे। अउ संभाल के कतना भी रख ले, लेकिन ये सब नंग वंग वाले चीज ह ना निकल ही जथे। तो चलो फिर ओला मैं सेट करे के बाद में फिर आगे हूँ चिंटू ला थोड़ा बहुत पढ़ाए बर कोशिश करत हूँ, लेकिन ओहर मानने वाला तो है नहीं, फिर भी कोशिश करना चाहिए। आजा लाडो, चला बैठ। चलो बैठो यहाँ पे। टोपी में बैठ कर। तो ओखर डैड ह स्टडी टेबल ले दिए हे, तो चिंटू के बहुत काम आथे। ऐसे में झुक के लिखे ल पड़थे लइका मन ला, अउ ठीक से लिखत भी नहीं बने। अउ एमा ना मस्त छोटे बड़े सब बर बहुत अच्छा होथे। तो देखो कतना सारा ओला शुरू में मनाए ल पड़त हे। तो लिखे बर तो एकदम से तैयार नहीं होइस हे, पढ़े बर भी तैयार नहीं। तो का करना है, सबसे पहले ओला जितना भी ड्राइंग बने रहिथे सब चित्र मन ला दिखा दिखा के कुछ कुछ बोलना चाहिए, तो फिर वो लइका मन खुश रहिथे। फिर धीरे धीरे मन लगथे पढ़े म। एकदम से शुरू म ओखर मन नहीं करे, फिर ना देखो धीरे धीरे। अउ ओह ना अनार ला देखत हे, अनार ला देख के बोलत हे, "ये अनार ने कपड़ा क्यों पहना है, कपड़ा क्यों पहन लिया है?" इसे कहिके। तो वही ला मैं समझात हूँ, अनार ने कपड़ा नहीं पहना है, वो उसका छिलका है, इसे कहिके। तो ओकर पैर हाथ बना दिए हे ना, ओला इंसान बना दिए हे, तो ओकर वजह से वो थोड़ा सा कंफ्यूज हो गए हे। तो भाई अब बोलत हे, "मोर हाथ ला पकड़ के लिखवा, हाथ ला पकड़ के लिखवा।" तो मैं ह हाथ ला कतना दिन तक पकड़हूँ, वही चीज़ ओला समझात हूँ कि हाथ ला पकड़ के नहीं लिख, मतलब नहीं लिखवाऊँ, तैं खुद से लिख। तो अभी ओहर समझ नहीं पाए मोर बात ला, तो मैं का करता हूँ, धीरे से पकड़ लेता हूँ, फिर लिखे ले स्टार्ट करथे ना, तो फिर छोड़ देता हूँ हाथ ला, तो फिर वो लिखतेच रह जाथे। ओला लगथे कि मम्मी पकड़े कि नहीं पकड़े, वो भूल जाथे। तो संगवारी, हमर घर के पास म कूलर बनथे, तो ओखरे आवाज़ आत हे, तो थोड़ा सा इग्नोर करहा, है ना। अब वॉइस ओवर करत हूँ, तब भी से अब कंझट आत हे, अब पड़ोसी मन से तो कैसे कर सकते हैं, अब उखर काम है। तो अभी मैं अपन काम में लगे हूँ, मैं भी, है ना। तो एती देख सकथो, मैं आगे हूँ गैस ला साफ करे। जीतू जी सब काम कर लेथे, लेकिन गैस ला नहीं वो कर रहा है। तो अभी मैं कुछ दिन से बाहर रहे हूँ, तो अब घर के साफ सफाई भी जरूरी है। गैस साफ कर लेथों, ओकर बाद से झाड़ू पोछा। तो पोछा ला तो तोड़ दिए हे जीतू जी, पोछा लगाए हे ए बार तो कमाल कर दिए हे घर म रही के, है ना। तो घर म रही के नहीं, ऑफिस भी जाथे भाई, अउ ऑफिस ले आके ना कभी कभार सफाई के भी काम करथे। तो वही चक्कर म टोर डरे हे पोछा लगाए के ला, तो अभी मोला हाथ से ही पोछा लगाए ला पड़त हे। तो हाथ से वैसे पोछा लगाबे तो ना बहुत अच्छा से पोछा लग जाथे, लेकिन अभी मोला बैठ के पोछा लगाना पसंद नहीं है, लेकिन काम चलाना है तो का करना है, बस बैठ के ही पोछा लगाना है, है ना। तो फिर चलो अच्छा से फिर साफ सफाई कर लेन, ओकर बाद फिर नहाबो संगवारी हो। और नहा वहा के खाना वाना खा के फिर मैं आप मन से अभी मिलत हूँ, है ना। तो कंघी बस करे ल बच गे हे अभी मोला। तो चलो फिर एमेर के सब डब्बा उब्बा मन रखाए हे, मेर के पर्दा लगा देथन। और फिर अभी मैं कंघी वंघी करहूँ संगवारी हो, फिर मैं आप मन से मिलहूँ सीधा सीधा रात में। देखो अभी टाइम का होथे, मैं आप मन ला दिखाहूँ। लेकिन सबसे पहली एती पर मोर बेटा के बदमाशी जेन चलत हे, अउ साथ ही साथ चलत हे टीवी, है ना। तो कौन कौन सा हीरो हीरोइन है आप मन तो देखतेच हव। तो एती बर चिंटू मंगाए हे अपन डैड से ऑरेंज अउ एप्पल, अउ वही ला सब ला बिस्तर म बगरा हे, अउ खेल खेल के तो ओला इतना पूरा खराब कर चुके हे ना कि मैं का बताऊँ। तो वैसे भी ऑरेंज ह तो देख के खाए के बिल्कुल मन नहीं लगे, पता नहीं कैसे लेके आए जीतू ह। तो अकेला जाथे त इसने होथे, अब जितना ओखर समझ में आथे उतना, सब एक ही बात है, जितना समझ आथे उतना ही इंसान काम करथे। तो मैं बोले हूँ कि दूसरा वाला जेन पीला पीला दिखथे ना ऑरेंज, वही वाला लेके आए कर, ए हरा वाला मत लाए कर। तो अभी चिंटू ह बस वही में खेलत हे, देख सकथो एमा पिक्चर म हे धर्मेंद्र रहिस हे शुरू में देखे, एती बर अक्षय कुमार, अउ जेन साधु बने हे ए हरे हीरोइन। कौन सा हीरोइन है कमेंट में बताना। देख लो चिंटू का काम। चिंटू का काम देखो तो, क्या बोल रहा बेटा? क्या बने चिंटू? जय श्री राम बोल रहा है, बजरंग बली बना है। देखो गदा नहीं देख रहे हो क्या? हाँ। है ना लाडो? आपका गदा नहीं दिख रहा है किसी को, उठाओ अपना गदा पहले। हाँ दिखाओ, क्या बने हो बोलो। बजरंग बली। ए बजरंग बली। चिंटू। रावण, मैं पहले को छोड़ूंगा नहीं। अपन डैड ला रावण बना ले हे तो। ऐसे नहीं बोलते लाडो। तुम्हारा मूछ दिखला। मेरा मूछ रावण जैसा है क्या? ये देखो। बजरंग बली बने हो कहिके अपन डैड ला रावण बना के पीटत। जिसका मूछ होता है वो लोग रावण थोड़ी होते हैं बेटा। यार, नहीं छू। तू बच्चे करे रावण। मैं तुम्हारा तो गदा लूट लिया, देखो तो बजरंग बली। बैठ के खेलो। अरे मेरा पूंछ चला दोगे क्या? हाँ, तुम्हारा पूंछ चला दूंगी। तुम्हारा पूंछ को। ओए, ओए, ओए। जय श्री राम। देख, वो दे। दो। वो दे। हाँ, हाँ, एक और दो। तीन। चार हो गया। चार। पाँच हो गया। गधे कहीं के। अभीच्चे रख के आए हैं तो सब ये मतलब फिर से फेंक दिस फल मन ला। अब इसके लिए मत लाना बिल्कुल भी। वही खेल खेल के पूरा खराब कर रही, सब फेंकत हे। अब मैं नहीं उठाऊंगी, खुद से उठा के रखना। तो अभी रात हो गए संगवारी हो, 9 बज के 10 मिनट हो चुके हैं और खाना पीना तो हो गया हमर मन के बहुत समय के। तो मैं हा टीवी देखत हूँ, इमन दोनों झन खेलत हे। टीवी का देखत हूँ, इखर ओ खेलइन देखत हूँ मैं, बजरंग बली बने हो कहि के चिंटू। गधे गधा पीटत हे भंडार ला, रावण बने हस कहत हे ओला। ओला मतलब अपने ह रावण बनाए हे, वो अपन ह बजरंग बली बने हे। तो वही इखर खेल ला देखत हूँ मैं। वीडियो लंबा हो जाए तो वीडियो यहीं मेर एंड कर देती हूँ। वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अब हमला देहा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।